टंडे बागे खां अज़ीज़ुल्ला ऐं शहज़ाद मेमण लिखियो। हा आउं नंढो हुअसि। उन टाणे असांखे मोर ऐं ढेल जा अंदाज़ ॾाढा वणंदा हुआ। बरसाति थींदी हुई त बरसाति जी उन मौसम में जॾहिं मोर खेड़ा कंदो हो ऐं ढेल हुन जे भरिसां पंहिंजे हुस्न खे सजाईंदी हुई त उहे मंज़र ॾाढा अजीब लॻंदा हुआ। वक़्तु केॾो न अॻिते निकिरी वियो, न जो उहा ढेल रही न मोर रहियो, बसि सिर्फ़ु यादूं ई रहियूं आहिनि। पंगरियोल ॻोठ अहमद उढेजो खां इमदाद उढेजो जी उमाणियल संदसि शाइरी। ओ पिरी के ॾींहं पुराणा यादि कर, मुंहिंजे ॿाहुनि जा विहाणा यादि कर, लाड़ जे महबूब रातिनि में मिठा, का संझा ऐं आधी टाणा यादि कर, सावणी बरसाति में भाकर भरे, ख्वा बदन पंहिंजा पुसाणा यादि कर। इमदाद जी झोली में झुकंदे तो चयो, वेह उढेजा वञ राणा यादि कर। जाड़की शाख लॻ ॻोठ कादर बख़्श लगारी जे ग़ुलाम सरवर लगारी चूंड कई आहे हीअ शाइरी। सिंध यूनिवर्सिटी मां जंहिंजो गुज़र थो थिए, ॼाम शोरे जो ॼण सो पथर थो थिए, हुनखे भेटियूं त आख़िर छा साण भेटियूं, जेथा भेटियूं गुलनि जो ज़िक्र थो थिए। आईना अक्स जे लाइ ॻोठ सरदार मुटके खान पालारी जे तनहा यासीन खान पालारी, राशिद अहमद गोरचाणी, असद अली गोरचाणी जी चूंड। ॾाढो अजब अजीबन रुसन सां गॾु रुना बि, मुजरम बणाए मूंखे सदमा ॾेई ॾिना बि, हर रोज़ उन सॼण जूं आज़ियूं पियो मञा थो, हिजरत जहिड़े हिजाबनि में लिकंदे ॻल भिना बि। अॼु ओचितो ऐं ओंजो इज़ाउ थी पियो, दर्दन कयो आहे देरो पर प्यार खे पिना बि, जलवन जबर थियो आहे को गुनाह कोन हूंदो, बसि हित अलाए त छो पंहिंजनि खां ताना घणा मिलिया बि। जुगशाही खां तुर्कली जोखियो ऐं मुनवर जोखियो लिखनि था, ततीअ थधीअ कान्हे वेल वेहण जी, मतां थिए ऊंदा पेर न लही पिरीअ जो। ॻोठो कुराड़ो थर खां सागर सलेमान मेहरान पोटो ऐं अलहनू लंजो जी चूंड कयल अयूब खोसे जी शाइरी। लकन में प्यार वाह हूंदो घुले थो पाण सोचूं था। लकन में प्यार वाह हूंदो घुले थो पाण सोचूं था, अलाए छा त हुआ आहे, कॾहिं कोरे घड़े वांगे कॾहिं गोरे गड़े वांगे, गुजारत का त हुआ आहे, अखियुनि में रेशमी उण तुण बरन ते बाख छोड़े थी, चवनि था मौसमूं मोड़े सॼी माठार बोड़े थी, उहा ॼण शाम जी बारिश विजुनि जे वेस ओढे थी, उहा ॼण शाम जी बारिश विजुनि जो वेस ओढे थी, अकेला आई जी पंछण में हीअं ते देस ओढे थी, चगुन सां माक खे मेड़े नऊं उतास खोले थी, गटर माहौल थो छिरके। गटर माहौल थो छिरके, सुबुह जो माहौल ॻोल्हे थी, छणे थी दिलबरियूं खोले, वणनि खे प्यार आछे थी, तके थी आशिकियूं खोले, नवां इज़हार अर्पे थी, उन खे पंहिंजी खुशबू आहे, उन खे पंहिंजो आहे देबल, उन खे पंहिंजी खुशबू आहे, उन खे पंहिंजो आहे दीबल, उन खे पंहिंजी आहे मस्ती, उन खे पंहिंजो आहे साहिल, उन खे पंहिंजी आहे कश्ती, उन में जाग रोलियूं था, लॻे थो पाण ॻोल्हियूं था, सफ़र में हाण सोचूं था, उहा अहसास जी दिलि आहे, उहा हिन दिलि जी मंज़िल आहे, उहा हिन दिलि जी मंज़िल आहे। हैदराबाद ॻोठ बख़्श पालारी खां अब्दुल शकूर पालारी, महबूब शेख ऐं विक्यो जान पालारी लिखनि था, अखियुनि में आरज़ू तुंहिंजी, हीअं जो हार तूं आहीं, चिपनि ते चाह तुंहिंजो मुंहिंजो सिंगार तूं आहीं, ॾिसां तस्वीर तारनि में समूरी राति थो तुंहिंजी, न मंज़िल ॿी असांजी आहे, अखियुनि जो आर तूं आहीं, न मूं वटि ॿियो सवा तुंहिंजे, मिटी जो बुत ई तुंहिंजो, सदम तक़दीर तूं आहीं, न मूंखां धार तूं आहीं, ठिकाणो आहे न को मुंहिंजो साह ई तुंहिंजो, ग़मनि में मूं ते कया घेरा, मुंहिंजो ग़म ठार तूं आहीं। शहर दड़े खां फ़कीर मोहम्मद सालेह कच्छी जी चूंड कयल मुर्शिद साईं सैयद पीर ग़ुलाम जिलानी जी शाइरी। अर्ज़ आहे दर तां धिकारी मतां, वॾो वास्तो थई विसारी मतां, आहे धड़को दिलि में इन ई दर्द जो, मोहबत ॾेई हाण मारी मतां, इन ई हंज में जो हिरायो अथई, ख़ुदारा उन ई तां उथारी मतां,
मरण भी मिठो आ हुजां मंझ हुज़ूर, जुदाई ल जानी जियारी मतां। कॾहिं बि जुदाई जो कातिल ज़हर, पिरी पीर हिन खे प्यारी मतां। ॻोठ दरिया ख़ान कलोई डिगड़ी खां ग़ुलाम कादर कलोई जी चूंड, मकी रो मरड़, मकी हंजूं हॾमहार, तूं तां बंद बदा थियो ॿेड़ियूं नई ॿार, तो तां बंद बदा थियो ॿेड़ियूं नई ॿार, पहुचंदे पहाड़ म सघी संघारनि खे। खत्री रेडियोस क्लब मीरपुर बठोरे खां तबसुम सैफुल्लाह खत्री, सागर सोहिल खत्री ऐं नाज़ गुलज़ार अली जोखे जी चूंड। नीह पुराणू नाहे थियणू हरपल घाणू नाहे थियणू, नीह पुराणू नाहे थियणू हरपल घाणू नाहे थियणू, तोखां पोइ हाणे मुंहिंजो रूह मोहाणू नाहे थियणू, इश्क में कोई फाथल माण्हू अक्सर ॼाणू नाहे थियणू, 4 ॾींहंनि जो प्यार करे को मूमल राणू नाहे थियणू, मुर्की पहुतू मुंहिंजे साम्हूं हेॾो माण्हू नाहे थियणू, सूर सदियुनि जा सांढींदे बि शाइर साणू नाहे थियणू। पार्स ग्रुप कुंडरी खां चौवन कुमार कोहली, डॉक्टर अनीता चौहान, अमर राय सिंह जूं सिटूं चूंडियो माणियूं। ॾिनू ॾूर विंगस इशारो असांखे, लॻो राति केॾो प्यारो असांखे, चयो दिलि चुमण लाइ वञूं था उॾामी, सॾे थो चपन जो किनारो असांखे। वॼी वाह छिम छिम प्यारी जी पायल, वणी नृत नाज़ुक नियारो असांखे, अकेले अकेले लुची आत्मा पई, अकेली अकेली लुची आत्मा पई, मिली कोन मूंखे ॾिनई को बि कोई किनारो असांखे, पसी थोक थर जा ॾुखी दिलि थिए थी, लॻे ॾेह सारो उसारो असांखे। पार्स ग्रुप मीरपुर ख़ास खां रानी पार्स, नजमा कुंज, फहमीदा परवीन लिखियो। जाम शोरे जूं शामूं ऐं तन्हायूं, तुंहिंजे यादुनि सां पिया दिलि खे विंदरायूं, ॾेख साॻियां उहे अल मंज़र मथे, पाण कंहिंसां रुसूं कंहिंखे परचायूं। पार्स ग्रुप कुंडरी खां हरचंद्राय मकवाणू ऐं चौवन कुमार कोहली जी चूंड, खुशबू जी कहाणी बोझल उमास यादूं, बारिश खां पोइ दिलि में अणझल प्यास यादूं, मदहोश नाहियां मूंखे मदोश नाया मूंखे दिलि जे कचे अंगण में, तन्हा विखूं खणनि थियूं बेकल निरास यादूं, वस्कार वॾ फुड़े जी शुरुआत प्यार जे पर अंजाम हेकलाई पल पल टियास यादूं, पथरीलनि पेचरनि ते पायल वॻीत जाॻियूं, गोरख जो ॾेख अणबो आंचल उदास यादूं। ॻोठ सरदार मुंदर ख़ान पालारी खां नाज़ शौकत अली पालारी चूंड करे थो अयूब खोसे जी शाइरी। तूं मिली ना ही ज़मानो आ थियो, जॻह सां लए ख्वाब आ बणिजी वियो, दिलि शहर जा ही भगल फानोस सभु पत्थरनि सां वास्तो एॾो पियो, मोहबतूं सुनसान साहिल ते सुतल, ज़िंदगी पुण बेकपर आहे सॼी, यादगिरियुनि जा छननि राबेल पिया, थूअर आहे हसरतुनि जी दिलि सॼी, बेख़याली जा पिया घुंघरू वॼनि, आशिकी जी लहर आहे बेचई, ख़ुदकशी जा गीत रस्तनि ते रुलनि, गम वधियो आहे सितारनि खे छुई, छो उदासी जी घड़ी एॾी डिघी, दर्द जो पियो फ़लसफ़ो दिलि खे पुछे, दर्द जो पियो फ़लसफ़ो दिलि खां पुछे, तूं अलाए ॿेट कहिड़े ते रहीं, दिलि असांजी पाण में ई पई लुछे, चंड चूड़ीअ जे अधर वांगे लॻे, दूर ताईं अस तुंहिंजा था टिड़नि, दूरियनि जा सबबु आहिनि पिरी, लफ़्ज़ पंहिंजो पाण ते बीठा छिड़नि, छा कजे हिन देस जी मौसम वरी, ख्वाब टोड़नि जो खयो ठीको आहे, दीद जा दरवासबा आख़िर वरी, आसला अॼु बि रांदी को आहे, आसलाए अॼु बि रांदी को आहे। दूरियनि ताईं हसरतुनि जी शाम आ, वक़्तु ज़ख़्मी ख्वाब जो सुॾको आहे, छा कजे हिन शहर मोहबत जो इहो, दर्द अॼु बि पाण लाइ तोहफ़ो आहे, दर्द अॼु बि पाण लाइ तोहफ़ो आहे। खाड़ ग्रुप बुल्ली शाह करीम खां बाबुल पोढ़रिंद शाइर जलाल रिंद जी चूंड कयल मासूम सांगड़ाई जी शाइरी। हालतुनि खां फ़रार चाहीं थो, ही कहिड़ो करार चाहीं थो,
केतिरो ई थकल थकल आहीं पोइ बि नओं इंतज़ारु चाहीं थो। जिन कयूं तोखे छीहूं छीहूं आहे, जिन कयो तोखे छीहूं छीहूं आहे, तिन जो बि एतबार चाहीं थो। जेके तोखे नथा सदो सम्झनि तिन लहे थी बेकार बेक़रार चाहीं थो। हिन मुनाफ़िक़ मुआशिरे ते मिठा तूं करण एतबार चाहीं थो। अजब सादगी अथई मिठा मासूम, ख़िज़ां रुत में बहार चाहीं थो। हालतुनि खां फ़िरार चाहीं थो। ही कहिड़ो करार चाहीं थो, ही कहिड़ो करार चाहीं थो।